बताओ, वो शिव चर्चा करे वाली लड़की के का नाम बारे? देखा है वो लड़की के बाप और लड़की अतहार बाबूजी के इज्जत के बात बा। हम जौन कहब करबा कि ना करबा? राउर आदेश सर आँखों पर। तारा के ही लड़की से बियाह करे के बा। रुक जाई, ये का तमाशा बा? पलक खोल दे पलक, अब देख दुनिया के झलक। जय महाकाल। ई घर में कोनो डाइन बिया। अरे कढ़ाई में मछली लेके सांप बा। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना तिनका और कौआ मोती खाएगा। कहाँ में से आवेलन आजन बाजन और साजन लोग है। कहाँ में से आवेलन महादेव मुट्ठी में लवंग ले है। मिलिट्री का वैकेंसी निकलल बा, भर्ती बहाली हो जाई। मौका पे तो गोली चलावे आते नहीं खे, चलल बड़ा मिलिट्री की गोली अरे चलावे। आवता जिसक्या ये तो इतना अच्छा मौका बा, ई कंगाल मास्टरवा के बेटी के बिना कुछ उपाय कैले मत जइहा। ए दंडवत, का सोचे लगला हो? अरे रुका, सोचे समझे दा बहू, ई कोनो छोट मोट काम नहीं खे। ए बुआ, हम जो ना काम के जिम्मा लेनी ओके बिना अंजाम दिले ना छोड़ीला। हमरा तोरा से यही उम्मीद रहे बेटा। आपन ना गिरी हो, आपन ना गिरी। कौन बात रहे वो तो हम सब पूरा कर अरे देले कहाँ बानी। पूरा कैले बानी? 10 लाख के 10 लाख बात किए बा और कहत तनी सब पूरा कर देले बानी। ए माई, शादी ब्याह कोनो मजाक ना है, 1500 लोगन के बीच में होला। हर लड़की के सपना होला कि वो अपन ससुराल में रहे और अपना सास ससुर के सेवा करे, लेकिन अब हमरा के वहाँ केहू पसंद ना करे। तो लोग गलत बात बा। छोड़ो, कहाँ लेके जा? छोड़ो हमके। तोरा हंसे के चाही कि रोए के चाही? अरे हमनी पर ता साक्षात भगवान शंकर के कृपा बाटे। आज संजना के तू लोग हमनी के हवाले करता, ये हमरा के बहुत तबाह कैले बिया। आज वो समय आ गई बा, एकरा के हमरे हवाले करता। ना, हम एकरा के तोहरा हवाले ना कर सकेंगे, यही से ये हमार घर के लक्ष्मी हिया। तुहे न कहले रहू कि टाइम बिया, अब कहत रहू कि लक्ष्मी बिया। ना,